हमर कर मौजूद हे, जेन छत्तीसगढ़ महतारी के कल्पना करिस, ओला सिरजाइस। अउ आज ये जेन मूर्ति देखत हो, ये चित्र देखत हो ना, ओला छत्तीसगढ़ शासन भी बउरत हे, अपन ऑथेंटिक छत्तीसगढ़ महतारी के फोटो बना डरे हे। जोर से ताली बजाओ भाई के, जेन हे ईश्वर भाई, जेन हे ये बनाए। आओ आगू आओ ईश्वर भाई। आज ये जेन अलंकरण समारोह सरकारी आयोजन होत हे ना, ओकर सम्मान के असली हकदार जेन हे ना, ईश्वर साहू बंदी भाई हे। आज हमार WRS के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के जेन टीम हे अउ क्रांति सेना के सब भाई मन उपस्थित हन, हम चाहबो कि ईश्वर भाई बंदी के अच्छा से सम्मान करन। भले सरकारी आयोजन में सम्मान नहीं होए तो का होगे, हमर भाई के सम्मान हमन करबो। जोरदार ताली से भाई के सम्मान करबो। ये हमर पदाधिकारी मन, वेद भैया घलो आए हे, आओ भैया, सब जितना भी हमर मुखिया मन हे यहाँ के, सब आगू आओ और भाई के सम्मान करो। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। हमर छत्तीसगढ़ संगठन के सब सदस्य हाथ लगा लो। हमर ईश्वर साहू जी के सम्मान में बाकी खड़े भाई मन भी अपन हाथ उठा के, हाथ ताली बजा के सम्मान कर सकत हो। काबर कि छत्तीसगढ़ महतारी के फोटो जो आज सरकार भी बउरत हे एकर फोटो ला। छत्तीसगढ़ महतारी के फोटो के कल्पना कैसे होना चाहिए, अतेक सुघर फोटो के रचना करना वाला सिरजइया हमर ईश्वर साहू बंदी ला हम सब बधाई देवत हन। अउ इसने बहुत अकन काम ईश्वर भाई बंदी के सरलग छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन बर होते रथे, छत्तीसगढ़ी भाषा बर होते रथे। 28 नवंबर के भी हमन एक बड़े आप मन ला तोहफा देने वाला हन छत्तीसगढ़ी भाषा बर। अउ बछर कैलेंडर जेन हे, लगातार 4-5 बछर ले हमन छत्तीसगढ़ी भाषा में बछर कैलेंडर ईश्वर साहू बंदी भाई के द्वारा सबो ला मिलथे। आप ला बधाई ईश्वर भाई।